और ओला बदनाम नहीं दिखत हे, एकरे मन के कारण दिक्कत हे। रात दिन में सब, रात में तो रात में। 9-10 बज गया। रात में? हाँ। तो मैं बाइक में आए रहिस कि? हाँ, बाइक में आए रहिस। बाकी तो कोई धोखा होथे, बाइक में सौंके सब में चल देथे। वो परेशानी है उनका, अपन पूरा कमाओ। अलग जगह जानी, अलग जगह खाना मिलता है, अलग जगह खाना है। बहुत बढ़िया। लेकिन आदमी के लाओ, लाओ। दे दे, घटना का। ये घटना जो बारात आने के बाद, वापस आने के बाद हुआ है हमारे यहाँ। नहीं, पहले आए थे उस दिन। हमारे यहाँ तेल चल रहा था, मैं था वहाँ। हाँ। हमारे यहाँ। उसी दिन हुआ। हाँ, उसी दिन। हेलो? हमारे घर में भी इसे था, कमरा में फ्रिज डाली ना बड़ा। नहीं, नहीं, नहीं ना। बरतिया परघाइस कथे वहाँ क्या? तो 12 बजे कथे, हमारा रिटायर होने के बाद भी हूँ मैं। नहीं, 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 पहले। पहले हुआ। हाँ, पहले। हाँ। वो मन भी वो अथी हो रहा थे, पहले का थे, मन कार में आए थे। हाँ। वो जब लड़का गइस ना, ते होशियार है, चंदन। तो चंदन, किसी ने कोई बात ना, फोन लगे तक मोबाइल में। चंदन करे, हाँ, चंदन का, हाँ, वो भाई है। तो वो लड़का वो ठीक रहिस हे। और ये गाड़ी के पास पूरा ना, ये पूरा ये लागे है सामने से। ये हैंडल में। हैंडल में। हैंडल में पूरा कार में? कार में, मोटरसाइकिल। मोटरसाइकिल। वो लड़का मन लइका जना के निकल करके वो लड़का ही थे। वो लड़का फोन लगे करके। हाँ। हम विरोधी का एक्सीडेंट हो गया, लेकिन हो गया, पूरा गाँव देखे, तो कार में नहीं घुस करके। पूरा कार अपने पूरा। बस तब विरोधी का, विरोधी का। वो का नहीं भैया, अपने यहाँ गिरे समझ। कान के सब पुलिस वाला मन। और जबकि ये तो आप बोल रहे हैं, सुने हो। दिनेश, हाँ, दिनेश। त वो किसी दिनेश घलो किस मम्मी रहना है यार, सब अलग-अलग है, अरे भाई। बाकी दादा घलो जिंदगी वो चलथे भाई, लेकिन ते बिगाड़े से इस गाँव ला। दिनेश। दिनेश ला। त दिनेश घलो किस, हाँ भैया, सही बात है, इस चीज को वही। ओकर बाद इनकी दिनेश घलो कही, वहू की सही बात है कि नहीं यार, अपन अपन सेटिंग में सब समझ आथे। अउ ते हम थोड़ा गलत बजा रहे हैं, सीधे कहीं बोला। अपन हमार। हाँ, बस, अब की बात हरे हो गई। गुस्सा आ गई। वो किच में नाराज हो रहा, मैं तो यहाँ हुआ। अब महू में हम ना यार, हो गए जैसे भी निपट गए भाई, निपट गए बढ़िया। और सब अलग अलग उड़ान जाए। उड़ान 10 जगह काट के डालना है। और हमारे गांव में चार पांच जगह ही। और भी का शादी होतिस नहीं, भी का सामने में शादी होतिस नहीं बाबू। ऊंचा मन ते के रे, तब हुआ नहीं, मतलब बिना मड़वा के नाचत रहिसे। हाँ, ये फर्स्ट बार देखे वैसी वाला। सामने वाला, आमने सामने वाला। अच्छा, हाँ, हाँ। ये कैसे प्रेमा कैसे तो किसे? बरेठा है किसका तो? हाँ, बरेठा। हाँ, बरेठा। बरेठा। इधर में मड़वा नहीं है, सिखा नहीं, मजा नहीं आ, चलो ना, नहीं देखा ना इसके। तो सब पता है भाई कि वहाँ मड़वा से काको का मड़वा नहीं नाचा थे। हाँ, सही बात है। काबर कि हमारे घर ये खावा लगी नहीं थी। हाँ। अब पूरा परिवार ही नाचे, दूसरा आदमी नहीं नाचे। हाँ। और बाकी मन सब देखे रहा। हाँ। बहुत अच्छा से भाई, हम लोग सोचे नहीं है।